की जय। बोलो रे भाई, सब संतन की जय। अबे थोडी आचो बोलेचो अन वोज विषय बोलेचा। हा। धरमणी भीमारो श्याम पोरा गाम बणा नाको धाम। धरमणी भीमारो श्याम पोरा गाम बणा नाको धाम। धरमणी भीमारो श्याम पोरा गाम बणा नाको धाम। 12 वर्षे तप कीदो भीमा नायका। 12 वर्षे तप कीदो भीमा नायका। काई भायारो मीठो श्याम। भीमारो। आहो, धर्मणी भीमारो श्याम पौरा गाम। बणा नाको धाम। वतराज कोनी थो। हा। धर्मणी भीमारो श्याम। हा। सोर्ण खोपान बणा नाको धाम, सोर्ण खोपान। बणा नाको धाम। आणि महाराज कालेन 1 तारखेन प्रत्यक्ष देखन आये छा रे। हावा। वोर मुंडाक पौरा देवगड फिको पडस। हावा नी महाराज। जत, हा। सरसी खोळाम नगारा। वा रे वा। खड काटो, सरसीन भारो भांदताणी, हा। सागरान वेचेन लेगो। ऊ जागा व जर दिटे तो बाहेर देशेती लोक आरेस। अरे जा रे। ऊ थळ देखे सारू, हा। मोठे मोठे hero heroine picture बणारेच वत रे। शाबास। आवडा आचो ठिकाण शासन वत कतरा तरी पिसा खर्च करोच रे। शाबास। ई किम्या केर छ? हा। सेवा भायार। हा। संत कृपा झाली। इमारत फळाली। इमारत फळाली, इमारत फळा। हा रे। कारण भजन कच नागो। हा। धरमणी भीमारो। धरमणी भीमारो। जलमेन आयो मारो सेवा करतार। ए बांधणी काना फोडो रुंगणी मारा। दुश्मनेरो काळो। जगदंबान बलायो। झिलकर जोडी कराना, 51 रुपया दच बहुमाना। याडी सुखी रकाडा ओढो रे। बोलो रे भगवान। धर्मणी भीमारो श्याम पौरा गाम, बणा नाको धाम। वा, वा। उसे प्रकारे ते हमार वा रे वा। अनिल महाराजेर सुद्धा धन्य केवळा की काजळेश्वर रोड। हा बने। कोनी का? वा, वा। का तेरो अनिल, अनिल घणेच। घणेच महाराज। पण काजळे सरीरो अनिल। हाव। अब नामदेव बी घणेच, उपनळीर कते कतेर छ। हाव। पण सांप्रदायिक ये लेवले फाचो बोलेवाळो। हाव। आछे लोकुन लाईने लगायवाळो। शाबास। प्रेमदास बापूरे जागेर ऊपर भजन करणो म्हणजे साधा छे। सोपा छे। डावरगाम धांदलवाडी अनिल महाराज। हा। वत तुळसी महाराजेन बेसतोनी जागा कोनी ती। हा। वत नामदेव जागा मळगी छ। मळगी। कोण कचा जगाच्या कल्याणा संताचे विभूती। संतेर उपकार। देह कष्टावती परोपकारे। संतेर उपकार छ उपकार। कोनी का? हा। पेलोज आपणेन भीमरावजी महाराज शेळगावकर के दिनो पैठणीन आयोजन। हा। निसर्गेर देणगी। देणगी छ नी। भजनेर टिपण टापण कती काही छेनी। काही छेनी महाराज। वाचतोणो हरिपाठ काही गीता ग्रंथ वाचतोणो। पण टिपण टापण काही छेनी। कतेरे कोपरावर लाडवत खपल रजू। मुकपाट बोलायचं, मुकपाट। बोलायचं। आणि म्हणून जोड मात्र एका चढ एक छ। हा। बापा चढ लेक छ। कारण ई भजन सांभळताणी से से कलाबाई राम हरी पवारेन। हा। भेल हेती ती पण समजण हेगी चू करना। हा। 51 रुपया तमने दोई जणा देरीच बहुमान। कोनी परोडो तो ना। मन ठालो जाय दया। तम बेठे जको ज्ञानी पंडित काई कुरे मार मुंडेर बाता। वा वा। याडी बापेर मळी मनसात। हा। साधू संतेर वत चित करताणी आई मारे पता। बोल, बोल। देव हानो ले जावा रे। हो, कोण दिवस येईल कैसा न कळे या देहाचा भरवसा. वा, वा, वा। काय म्हणोनी जाणसी माणसा, जैसे पक्षी दाही दिशा उडून जाते. याडी चलेगी जो आपण भी एक दन जायवाळ छा रे किरण. हा वा। किरण. काही काही लायचे आज भरण. हो। एक दन हानू चले जाय मरण. हा वा। पण काहीतरी जावा करण लारे जाय उरण, लारे जाय हा। उरण। रवि केरोज मारे एक वात शिकरोज। लकलो, लकलो तू। पल पल वेळ चली जाय रे। हा, हा। पल पल वेळ जारी वायो, तन भजलो राम राया। वा, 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 वा। पल पल वेळ जारी वायो, भजलो राम राया। पल पल वेळ जारी वायो, तन भजलो राम राया। हो, पल पल वेळ जारी वाया। तम भजलो राम राया। ए भियानी बाई। हा, भजलो राम राया। पुन्हा पुन्हा वेळ छेनी। हा। हनु के मा देव घडी तो कामी आहे, कामी हे। आहे। ताणी हमार सोबती, हमार भाई उत्तम रामसिंग राठोड रेवाळ येज वस्तीरो ये भाऊ सामती 51 रुपयार भेट आवच। हा। धन्यवाद, धन्यवाद। पल पल वेळ जारी वायो। घडी घडी वेळ जारी वायो। ए सवार करेर जको करला रे आजा। वाया, राम भजल सेवा भाया। वा। राम भज, सेवा भज, हाव नी। हरी भज। कारण का? हरिहरा भेद नका करू वाद करताणी संत के। वा, वा, वा। जोडी संमती। हाव। खुशाल नागुराव ये जाधव जाधव रे ना। हा। आचे तराती झील रेच कर, झील कर रेच करन किंवा, हा। बेनोई आचो बोलरोच करताणी ना, 51 रुपया दोई हन दिने बहुमान। आचो बोलरो करन कोनी। हानू जोडी ले जावा। आचो बोलरो करन कोनी। बोला, बोला। पोट कते दिला करन। वा, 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 वा। धने धने ओरे माहे वाले, माहे। घड़ी में घड़ी, घड़ी में पुन याद। वाह। हर घड़ी करो और याद, कोठी कटे अपराध। तुळसीदास महाराजेरो प्रमाण छ। शाबास। उतराज कोणी सवार करे जको करलो आज। हा बा। ऊपर भमरोज सकरा बाज। शाबास। काळ चोर घिरट्या घाली, तुझ पामरा निज कैसी आली। वाह। लारे आंगोळ आये तो। हा बा। ओर माई रथी महारथी चले गे। हा बा नी मा। जोडी जोडी चले गे। चले गे, चले गे। कसेर करू नान काई छ रे? हा, काई। ओरोज खेळ छ। हा बा नी। आले देवाजीचे मना। तेथे कुणाचे काही चालेना। कना काई करनाकच को 10 इंद्रे। ओर भरोसो छेनी महाराज। एक एक इंद्रे बंद पाडरोच मु। हा बा। कना काई होचन काई नी को। के तू आहे नी। काल प्रेमेर वाच गोभ्या मार साथेम रे, आज मन केरोच महाराज, मारी एक आंकी कमी दकारीच। शाबास। ऊ ओरे हातेम छ। ओन विनवणी करा, ओन कनवळ आवगी, आत भजने मान बेजगो। वा। वो तो विनंती करू छू मार सामती। आंकी चलेगी जेन होटो लाद करता परमेश्वर दयाळू ना। लावच, लावच। कोनी का? हा। कारण भजन मार ध्याने मागो। पल पल वेळ जारी वायो। घडी घडी वेळ जारी वायो। ए, सांभळो रे भिया भाई तमा। यमराजा देवाळो सलामा। दास गोविंद केरो कल करे सो आज करो, आज करे सो आज। पल में प्रलय हो तो बहुरी करेगा कब? शाबास। आपणे हाते काई छेनी। हा। भरोसो मनक्यारो छेनी, एक दन जायवाळ छा। जायवाळ छा। करताणी म आत थांबेवाळो छू। शाबास। जादाम जादा आचो बोलेर प्रयत्न करो। हा बरे। वाणी ही सुख दुःखाची खाणी कच। वा, वा, वा। वाणी ही सुख दुःखाची खाणी, शब्द हे शस्त्र जपून वापरा। वा। स्टेज तो नाचेरो छेनी, आज काई नाचेवाळ छेनी। हाई स्टेज येन व्यासपीठ कच, येन नारदेर गादी छ, येन सेवाभायारो स्टेज कच। नामदेव महाराज मार मतीती। हा। म तो कोनी नाचू बा। काहीच तर लाख रुपया दिले तरी। हा, तो लार नाचले तो आप काय नाचा? हा, पुढे वार थोडे नाचत कोई। केद मन आता एक मग बक्कळ लोक साक्षांचं। मन मालम छे न पेना भलती नाच मेलो छे। अंगारी? कोनी रे? अब काई भी करो, नाच, नाच। कोई भी करो, पण आळो लागो रे, सारी तो नहीं आळो लागो। बाबा। वेळा आवेगी रे, आयेरी तारी वेळा आवे। बाबा। आवो, आवो, के गोरे, के गो सेवा। विचारो के गोरे, के गो आहे। आहो, आई, आई, के गो गोर केसुला लाई, मोराऊ के गो, रंग लाई के गो। आणि कत रेगो, कत मुकाम हेगो, ई तार वाट देखरेचा, आशा करेचा प्रभु आजो, आणि शरमाई भराजो, अत्रा बोलतो ह्यो।